असां ॻाल्हि ॿोल कंदासीं इरसा एक्ट 1992 में तरमीम जी ख़बरूं जेके कुझु अचनि पियूं त शायदि उन में तरमीम जे हवाले सां का मूव थी आहे। वफ़ाक़ी काबीना में इहो मामिलो डिस्कशन हेठि आयो ऐं पर जेका काबीना इजलास थियो उन में जेका ऑफिशियल प्रेस रिलीज़ जारी थी उन में बि चयो वियो त 1992 जो एक्ट जेको आहे उन्हनि जी हिकिड़ी समरी वाटर रिसोर्स वारी वज़ारत तरफ़ां मूव थी ऐं कैबिनेट में उहा आई पर उन ते डिस्कशन थियो। ऑफिशियल जेका प्रेस रिलीज़ हुई ऐं उन में चयो वियो त इन ते मामले खे डिफर कयो वियो ऐं चयो वियो उन प्रेस रिलीज़ में त इहो वफ़ाक़ी हुकूमत जो निगरान हुकूमत जो मैंडेट न आहे, कंहिं एक्ट में तरमीम नथा करे सघनि ऐं पोइ उहो मामिलो डिफर थी वियो। पर अॼु हिन हवाले सां कुझु ख़बरूं आहिनि पियूं, उनखां असां थोरो ॻाल्हाईंदासीं छाकाणि असांजी वफ़ाक़ी वज़ीर मुर्तज़ा सोलंकी साहिब सां बि ॻाल्हि ॿोल थी। उन्हनि जे तरफ़ां बि इहा ॻाल्हि आई त डिस्कशन में मामिलो ज़रूरु आयो आहे पर इहा अप्रूवल अञा नाहे थी। हिन जो मक़सदु डिस्कशन मामिलो ज़रूरु उन्हनि कंफर्म कयो पर अप्रूवल नाहे थी ऐं वफ़ाक़ी निगरान हुकूमत क्लियर आहे त जेका पंहिंजो इहो मैंडेट आहे तरमीम जो कानून में उहो नथो करे सघे। तंहिंजे करे इरसा एक्ट में तरमीम वारो मामिलो बि बकौल मुर्तज़ा सोलंकी साहिब जेके वफ़ाक़ी वज़ीर आहिनि इतलात जा उन्हनि जे त इहो मामिलो हाणे नाहे रहियो ऐं तंहिंजे करे इहो मैंडेट नाहे। पोइ बि असां असांजे दोस्त ब्यूरो चीफ कुर्बान बलोच सां इस्लामाबाद में ॻाल्हाईंदासीं। कुर्बान, तव्हां कल्ह तफ़सीली हिकिड़ो आर्टिकल बि लिखियो काविश में ऐं उन में तव्हां डिटेल सां ज़िक्र कयो इन सॼी इरसा एक्ट जो त कीअं छा छा थियणु वञे पियो। पर बहरहाल तव्हां इहो चओ था त इन हवाले सां इहो मूव थियो काबीना में त हींअर इन जा अपडेट छा आहिनि। असां मुर्तज़ा सोलंकी साहिब सां ॻाल्हायोसीं। मुर्तज़ा साहिब चवणु आहे त अप्रूवल नाहे थी ऐं इहो जेको मामिलो जेको मैंडेट आहे इहो निगरान हुकूमत जो आहे ई कोन, तंहिंजे करे इहो मामिलो न थी सघियो पर डिफर थी वियो नई हुकूमत जे लाइ। त इहो डिटेल थोरो असांखे ॿुधाइजो त इन इरसा एक्ट जी तरमीम में छा छा हो ऐं इहो किथे पहुतो आहे मामिलो। जी मोहसिन, महिरबानी तव्हांजी। ॿ मरहला थिया आहिनि हिन जेका बि कैबिनेट कमेटी आहे कानून साज़ी बाबति 26 जनवरी ते इरसा एक्ट में तरमीम जे हवाले सां सिफारिशूं तयारु थियूं। हिकिड़ी मीटिंग थी जंहिंमें इरसा जा नुमाइंदा मौजूदु हुया, 3 वज़ीर उन में मौजूदु हुया। हिकिड़ो कानून जो वज़ीर जंहिं वटि पाणी वसीलनि वारी वज़ारत जो खातो कलमदान बि आहे, दिफ़ा वारो वज़ीर ऐं रिथाबंदी जो वज़ीर हुयो ऐं बाक़ी कानून वारी वज़ारत जो सेक्रेटरी ऐं कैबिनेट जो सेक्रेटरी ॿिया लाॻापियल अमलदार हुया। उन में सिफारिशूं तयारु थियूं, माना उनखे फाइनलाइज़ तव्हां इहो चई सघो था। 30 ते इन हवाले सां समरी जेका वई आहे उहा कानून वारी वज़ारत कैबिनेट खे मोकिली। 30 जनवरी ते कैबिनेट जो इजलास थियो जंहिंमें हिन मामले ते गौर थियो ऐं उन खां पोइ बाज़ाब्ता प्रेस पधराई जारी कई वई जंहिंमें इहो चयो वियो त हीउ मामिलो वधीक बहस लाइ या अपडेट लाइ या माण्हुनि खे ॼाण जे लाइ डिफर कयो वञे थो ऐं ईंदड़ कैबिनेट जे इजलास में उनखे ही मंज़ूरी लाइ पेश कयो वञे। कल्ह 1 फरवरी ते कैबिनेट जो ॿीहर इजलास थियो ऐं उन में हिन जी बाज़ाब्ता मंज़ूरी थी वई आहे। प्रेस रिलीज़ जेका कैबिनेट जारी कई आहे उन जे आख़िरी में इहो पेरा ॼाणायल आहे त 26 जनवरी 2024 ते जेका कानून साज़ी बाबति कैबिनेट कमेटी आहे उन जेके फ़ैसिला कया आहिनि वफ़ाक़ी काबीना उनजी तोसीक़ कई आहे। उन में बिल्कुलु वज़ाहत न आहे त उन में छा छा आहे। अॼु मूं इन खे फॉलोअप कयो ऐं कैबिनेट जे ज़रियनि खां इहा कंफर्म थी आहे त ही जेको इरसा एक्ट में तरमीमनि जो अमल हुयो कल्ह वफ़ाक़ी काबीना उनजी मंज़ूरी ॾिनी आहे ऐं जंहिं कैबिनेट कमेटी जो ज़िक्र कयो वञे थो उनजे फ़ैसिलनि जी तौसीक़ जी, उहा इरसा एक्ट में तरमीमनि जो ई अमल आहे जेको मुकमल कयो वियो। ज़रियनि जो इहो चवणु आहे त हाणे इन ते कानून साज़ी वारो जेको अमल आहे उहो पार्लियामान ईंदड़ पार्लियामान में थींदो। हाणे इहो शर्त कैबिनेट तरफ़ां लागू कयो वियो आहे मिनट्स में या इहो पंहिंजे तौर ते ज़रिया ॿुधाइनि था उनजो अनुमान आहे या हिकिड़ो कानूनी साज़ी जो प्रोसेस आहे उहो इन जे रोशनी में चए थो उहो इन बाबति मां का तस्दीक या नथो करे सघां। इहो शर्त कैबिनेट मां शामिल कयो वियो आहे या जेको ज़रिया आहिनि उहो जेके ॼाण ॾियनि था उनखे इन पंहिंजे हिकिड़ो कानूनी या जेको प्रोसेस आहे उन जी रोशनी में इहा दावा कनि था। कुर्बानी हाणे थोरो ते कयूं था, असां अज्यूम कयूं था फ़िलहाल ॾिसो जेका मुर्तज़ा सोलंकी साहिब सां ॻाल्हि थी आहे उहो चवनि था त अप्रूवल नाहे थी
ऐं तव्हां पाण बि चओ पिया जी मां अर्ज़ु करे वञा उहो चवनि था त अप्रूवल न आहे थी बकौल नंबर 1 सेकेंडली तव्हां चओ था त उन्हनि हिकिड़ो जेका कमेटी काबीना कमेटी ठाही वई हुई उन जो सिफ़ारिशुनि खे उन्हनि अप्रूव कयो आहे पर कानून साज़ी नई हुकूमत अची कंदी इहो मां सम्झां पियो उन मामले खे कानून साज़ी जा 2 ऑप्शन आहिनि हिकिड़ो ऑप्शन इहो आहे त सदाती ऑर्डिनेंस ज़रिए हिन तरमीम जो जेको तरमीमी ऑर्डिनेंस जारी कयो वञे जेको 3 महीननि जे मुदे लाइ वैलिड थी सघे थो अमल दरामद उन ते थी सघे थो ऐं ॿियो अमल इहो आहे त 3 महीना जेकॾहिं मुकमल थियनि उन खां पोइ जेका पार्लियामान चूंडिजी अचे उन में या उन ऑर्डिनेंस आहे उनजी तौसीक़ थिए एक्ट ऑफ पार्लियामेंट ज़रिए ऐं उन में इहो बि थी सघे थो त जेके तरमीमूं ऑर्डिनेंस ज़रिए लागू कयूं हुयूं उन में जेका स्टैंडिंग कमेटी आहे उहा तरमीमूं सिफ़ारिशूं करे उन खां पोइ पार्लियामान उन में तरमीम करे सघे थी उनखे ख़तमु करे सघे थी इहो अख़्तियार हतमी पार्लियामान जो आहे बाक़ी सदाती ऑर्डिनेंस ज़रिए फौरी तौर ते 3 महीननि लाइ ही तरमीमी ऑर्डिनेंस जारी करे पर ॾिसणो पवंदो कुर्बान बिल्कुलु इहे 2 ऑप्शन हूंदा आहिनि कानून साज़ी जा सदाती ऑर्डिनेंस जो ऑप्शन आहे पर मसइलो इहो आहे त काबीना जो जेको फ़ैसिलो हो जंहिंमें प्रेस रिलीज़ बि जारी थी उन्हनि चयो त असां एक्ट में तरमीम नथा करे सघूं ऐं इहो अॻी हुकूमत ताईं छॾियो वेंदो त इहो छा इहो कीअं थी सघे थो त ॿी वरी नेक्स्ट डे ते हिकिड़ी मीटिंग थिए थी उनमें पंहिंजे फ़ैसिले खे मटाए छॾनि था इहो कीअं मुमकिन आहे काबीना कमेटी जूं सिफ़ारिशूं अप्रूव थी सघनि थियूं पर अप्रूवल काबीना जी ओवरऑल एज़ ए होल इन एक्ट में त वञो हाणे तरमीम कयो 8 फरवरी खां अॻु में त इहो थोरो कंफ्यूजन आहे इन ते असांखे क्लियर थियणु घुरिजे किथे बि जेको 3 तारीख़ वारो कैबिनेट जी प्रेस पधराई आहे उन में किथे बि इहो ॼाणायल न आहे त एक्ट में तरमीम नथा करे सघूं इहो डिस्कस काबीना कमेटी में कानून साज़ी वारी में ज़रूर थियो हिकिड़े मेंबर उनजी मुखालफ़त कई त नथा करे सघूं उन जे बावजूदि इहे सिफ़ारिशूं वयूं ऐं जेका 3 तारीख़ वारी काबीना जी प्रेस पधराई आहे उन में उनखे मोखर करण जो लफ़्ज़ इस्तेमालु कयो वियो त फ़िलहाल इनखे मुलतवी कयो वञे थो इन मंज़ूरी खे उन ते वधीक गौर कजे या उन ते डिबेट करण खां पोइ ॿीहर कैबिनेट में उनखे पेश कयो वञे इहो लफ़्ज़ इस्तेमालु कया विया 3 जनवरी वारी कैबिनेट जी जेके प्रेस पधराई में कुर्बान मूंखे मूं वटि मुर्तज़ा सोलंकी साहब जो मैसेज बि अची वियो आहे रिटन में ऐं हू चवनि था त नो अमेंडमेंट्स हैव बीन मेड इन द इर्सा एक्ट only the parliament can make any amendments in any act of the parliament ही वाज़े तौर ते हुननि जो अची वियो आहे त हाणे मुंहिंजे ख़्याल में असांखे मुर्तज़ा सोलंकी साहब जी जेको वर्ड आहे उनखे वठणु घुरिजे त जीअं अॻिते हली सघे पर बहरहाल इहो तव्हांजी वॾी महिरबानी तव्हां इनखे तफ़सील सां रिपोर्ट कयो पिया ऐं इन में SIFC जो बि इजलास थियो हो नाज़रीन कुर्बान भुल्लू साहब सां गॾु मौजूदु हुआ हुननि ॿुधायो त डेलिब्रेशन्स काबीना में थियूं आहिनि हिकिड़ी काबीना कमेटी जुड़ी उते ॻाल्हि ॿोल्हि थी आहे ऐं उन हवाले सां उन्हनि जी प्रेस रिलीज़ में बि इहो ज़िक्र हुयो हिकु ॾींहुं पहिरीं 3 जनवरी ते त काबीना जेको आहे मामले खे डिफर करे छॾियो ऐं जॾहिं अॼु मुंहिंजी ॻाल्हि थी मुर्तज़ा सोलंकी साहब सां त उन्हनि वाज़े तौर ते कैटेगोरिकली उन्हनि चयो आहे त का बि एक्ट न आहे थी तरमीम ऐं उहा अॻी पार्लियामेंट जी कंदी ॾिसूं हाणे हिन मामले खे अॻिते कीअं वठी वञनि था सिंध गवर्नमेंट हिन हवाले सां छा चयो इन हवाले सां तव्हांखे असां अपडेट ॾींदा रहंदासीं मोहसिन बबर खे जेके प्रोग्राम इजाज़त ॾींदा।